जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमन जात हन चारू बेटी ल लेके डॉक्टर के पास। अभी हवन हमन रास्ता में संगवारी हो। ओकर बाद हमन पहुंच गे हन डॉक्टर के पास। बहुत ज़्यादा भीड़ रहिस संगवारी हो, तो वेट करना परिस। बहुत वेट करने के बाद 27 नंबर में हमन के नंबर रहिस हे। ओकर बाद हमन टाइम पास नहीं होत रहिस, तो वो चारू के पापा बनात रहिस हे वीडियो और फोटो खींचत रहिस हे हमन के। फिर ओकर बाद डॉक्टर के पास आ गे हन, हमन के नंबर लग चुके हे, तो डॉक्टर करत हे चेकअप। ओकर बाद पहुंच गे हे चारू के पापा, मेडिकल चल दिस। मेडिकल में चारू के लिए दवाई खरीदे हन संगवारी हो। ओकर बाद हमन वहाँ से निकल चुके हन। फिर ओकर बाद एमन दोनों कोई ल लग गिस भूख, तो एमन खात हे डोसा और समोसा संगवारी हो। और मोला ललचवा ललचवा के एमन दोनों झन खात रहिस हे। बस मैं बैठे बैठे इनके मुंह ल ताकत रहें संगवारी हो। एमन बहुत ज़्यादा मोला ललचवात रहिस हे संगवारी हो, मुंह ल देख के लालच आतिस हे। बहुत दिन हो गए, अब खाए वाए नहीं होता।